ये वीडियो सिर्फ आप सबके इंटरटेन के लिए बना हुआ है, ना कि केहू के दिल के ठेस पहुंचावेला। तो ये वीडियो देख के नु हंसी मजाक समझ के भूलिएगा। के बड़ा रे पछतानी कि सब का तोर बहन चोदो भौजी लब रही बोलती है हमरा के दिलही नहीं के करना नीचे दो। तो का हाल बा भाई लोग, आज हम पहली बार भोजपुरी के रोस्ट करे वाला बानी। अगर कोनो गलती हुई तो माफ करिए लगन भाई। भोजपुरी के रोस्ट ना गाड़ फाड़े वाला बानी कि सभे पावे तोर फंड सरकारी रे, बोलू कहिया हमारे आई बारी रे। ए नीलकमल भैया एकार फंड जाना के मिले कर ओकरा त मिल गइल। अरे लाइन में खड़ा भले भले गोड़ दुखा गइल। अब तू का झाट एकार पिछड़िए खड़ियाइल बड़ा खड़ेले ना तहार गोड़ तो गोड़ लाल दुखा जी, लेकिन एकरा तारा कुछ ना मिली। में घुसले जब हां मुस घुसल हो भौजी तारा में घुसले जब कहां घुसल है कैमरामैन? नीचुआ से घुसल लहंगा में। ओई साला लहंगा में मुस घुस गइल मार भोसड़ी। तूही जबहिया मरले की टोवे लगनी, आय सामान धके रोवे लगनी। ए तोहरी बहन जो भौजी जब झाट भूर के उम्र में हेता बड़ के खोजबू तो फाटी ना त के होई। झूठो नहीं बोला तानी सोच देखोई, हपाएला के लहंगा में मोछ देखोई। का कहलो बुलेट भैया? हपाला ना के लहंगा में मोछ देखोई। लहंगा में मोछ देखनी, लहंगा में मोछ ना है बुलेट भैया, लहंगा में झाट होखेला। शायद तू ठीक से नहीं देख ली बहन चोदो उ झाट होखेला मोछ ना। लबटा के दर्द बड़ी देला संजा बोलो पसुता के रोटी ढोड़ी अबे। ई भौजी एकरी बहन चोदो भैया के लगरई के बदनाम करे में लागल बिया। कौन ढोड़ी पर रोटी बेला ला एकरी बहन चोदो रे? संजा बोलो पसुता के रोटी ढोड़ी अबे लेला संजा बोलो पसुता के रोटी ढोड़ी अबे। एकरी बहन बंद कर गाना सारवई पगला के छोड़िए से एकरी बहन खाली पढ़बे त लइका तोर फेन से कहबू हो तहरी बहन चोदो पढ़बे त लइका तोरे होई। खाली पढ़बू तो लइका तुम्हारा होई कैसे? वाह तोरी बहन चोदो वाह, तू तो भोजपुरी के गाड़ फाड़ के रख देला बड़ा बहन चोदो। जब ना ये बाबू मनवा पे अपना अभी जानत नहीं हुए भौजी कि तारा सामने तार डांस देखे के बोल गर्मी अब बना। जब ना ये बाबू मनवा पे अपना तो रखत निकाबू के बैठल बा साक्षात तू जनवा अशोक भैया बैठल बना। ऐसा लौंड चला के मरे तार बरमंड फाट जाई तोरी बहन चोदो। और ई वीडियो देखला के बाद तारा गांव में ज्यादा गर्मी होई न तो जाके ओने हिला के मर जइयो, लेकिन ए जानो मत।